কলেজৰ যিটো একাডেমিক বিল্ডিং আৰু যিটো হোষ্টেল বিল্ডিং সেইটো ফাউণ্ডেশ্যন কৰিবলৈ পায় আৰু সেইটো বহুত বছৰ মানে এই ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰটো এনে পৰি আছিলে যিখিনি বিল্ডিং কৰিছিলে যেন হওক আজিৰ দিনত মই যিটো শুনিবলৈ পাইছোঁ যে ফুল ফ্লেজেড নাৰ্ছিং কলেজ হৈ গ'ল খুব আনন্দিত হ'ল মই যে আমি সঁচাকৈ আমি নাৰ্ছিং কলেজৰ কাৰণে সেইটো ফাউণ্ডেশ্যন দিছিলোঁ কিন্তু সময়মতে কাৰ্যকৰী হোৱা নাছিল যেন হওক খুব ভাল লাগিল আৰু মই BTC গভৰ্ণমেণ্টৰ পৰাও এই গভৰ্ণমেণ্ট যিটো নাৰ্ছিং কলেজ ইয়াত যিখিনি ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ বা যিখিনি একাডেমিক লাইনত যিখিনি সহায় কৰিব লাগে গোটেই সহায় কৰিম বুলি মই ইঞ্চুৰেঞ্চ দিছোঁ সেইদিনা প্ৰিন্সিপালে মোৰ তাত আহিছিলে চ' ইয়াত ষ্টুডেণ্ট ট্ৰেন্সপৰ্টেশ্যনৰ কাৰণে বা যিকোনো মানে কথা সেইটোৱে যে ষ্টুডেণ্টসকলে শিক্ষা লোৱা সময়ত কোনো অভাৱ হ'ব নালাগে আৰু টিচাৰ্ছসকলেও ষ্টুডেণ্টসকলক শিক্ষা দিয়া সময়ত কোনো অভাৱ হ'ব নালাগে এই লাইনত মই কাম কৰিব বিচাৰিছোঁ তো ইয়াত নিশ্চয় বহুত ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰৰ পৰা আৰম্ভ কৰি একাডেমিক লাইনৰ পৰা আৰম্ভ কৰি মুঠতে বহুত প্ৰব্লেম আছে আৰু এইটো মই চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰি কিছুমানটো মই সমাধান কৰিব পাৰিব আৰু মই নিজে BTC পৰাও মই সহায় কৰিম বুলি মই কথা দিছোঁ কথা সেইটোৱে विश्वदेव आदिते पंचजन्य आदिते जातमयतम ओम धौ शांति अंतरिक्षः शांतिः पृथ्वी शांतिरापः शांतिरोषध्य शांति वनस्पति शांति विश्वदेव शांति शांति ब्रह्म शांति शांति सर्व शांति शांति सामा शांति सुशांति वतुम शांति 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 ओम श्री महागणगणाधिपते नमः उमापते महेश्वराय लक्ष्मी हे रंबु महेश पुत्रम समस्त विघ्न विनाश दक्ष मंगलम पूजा प्रथम प्रधान च गृहण पूजा भगवान नमस्ते नमो दिव्य महादिव्य शिवाय सप्तभ नमः नमो प्रकृति भद्राय नियताय प्राणार्थम सम दातः ओम भूर्भुवस्व गणेश अंबिका ह्यूनम ध्यानार्थम प्रार्थनापूर्वकं नमस्कारं च अक्षतं पुष्पं समर्पयामि। हरि ओम महागणानन्दवं गणगणपते हवामहे प्रियानन्दवं काव्येन काव्यशक्ति ओम मंगलम भगवान विश्व मंगलम संगलपनिका संगलाय तनो हरि ओम ज्ञानम भूत गायतम सेवितम कवितम भूतचारो मास सोम स्याग्न मा विघ्न संकल्पा वेन मंगलम भगवान विश्व मंगलम संगलाय तनो हरि খাবাই আর মাদু বড় আর তাও সুপুই না দিন নেই কোনে খানছে খোয়া খানছে ভিডিও করছো না নাই ফটো মাইছো মই ভিডিও করছো না ओम हरि ओम हरि अवैध विदवास सांग कृष्ण पुण्यका के पुण्यकाक्षम नाथ पुण्यकाक्षम नाथ बेसुदरात ओम ऋषदस्वाह मरुतहं वृष्णमातरं शुभं यमान विदते सुजग्मय अग्निर्जेवः मनमः सुरक्षसो न विश्वदेवाः सागमनि ओम भद्रं कर्णेभिः श्रियामदेवः भद्रं वसयामासविदता स्त्रियं गङ्गस्तुस्तवः सस्तनोर्वीर्भवसे महि देवहिताय सदभिन्नसर्गं च देवाय तन्नशकजसतनुनामः
विश्वदेव आदित्य पंचजन्य आदित्य जागरण ओम धौ शांति अंतरिक्ष शांति पृथ्वी शांति रापः शांति रोसद्य शांति वनस्पति दिव्यम महादिव्यम शिवाय सत्तव नमः नमो प्रकृति भद्राय नियताय प्राणार्थम सम ज्ञानम जम्बू फलकारं अक्षतम ओम हरे ओम महासमुद्रकटो वेगनाश विनायकं धूम्रकेतु भालचंदो घ्राणदक्षं गजाननं द्वादशेतानि नमामि प्रेचयादविचः विद्यादेवं देवबलं मेथाय नमः भाय नमि मंगलम भगवान विष्णु मंगलम गणेश मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो मंगलम शिव शिवाका विष्णु गोविंद नारायण मंगलाय तनो हरे 74 lakhs